हाल ढेप भी जानी नहीं हमार जंगल तो छाड़ो हेले ऐली ना इतकी बेले बेले तो मोर ना गा कोयबा के पड़वा मोर ना होचे आ गया भांगो गरीब दुखीर सांगो আর মই সমরেশ পটনায়ক র গুমস্তা গন্ধেলা রে গন্ধলা হেল তো নাক কে চুট আর সমরেশ পটনায়ক র মই হচ্ছে গুমস্তা লোক বনে মকে কইছ তিনস্তা ছাড়ো লোকর কথা হেলে সে আমার সমরেশ বাবু जनता होउचे कोइले ने सरे काहे टुकिल गोटे क्याच क्याचा टाके गोटे देखला और मन करिছে যে না रूपाली सबु बेले रूपाली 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 हेई मरी गला तार लागी মই जोइছে पूरा झुरी से भल पहुंचे रूपाली खेजी छाड़ो तार लगे हलिया हे जाबे तो फटवा के पड़वा तू ठाको छबो তুই জানছু কে নে নে তুই জানিছু না মন্টু কে গোটে ঘেড়া দিবি যে তোর ঘর পলাবু ভাঙ্গ কে এ ভাঙ্গ হ্যাঁ তুই কোন করছ মই ঝাড়া আসিছে ঝাড়া এলা বেলে বি ডাকছি না আড়া বুয়া এটা আমার সমরেশ বুড়া হয় না তো কাম হচ্ছে তোকে সব দিবা তুই মতে নকো কি কর যা ये डाकू चोरड़ी रोड़ी हाय रे ये डाकू चोरड़ी रोड़ी ए रोड़ी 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 ये डाकू चोरड़ी रोड़ी भागो भागो बोली रे हाय रे हाय रे हाय रे मोर जीवन गला छाड़ी हाय रे हाय रे हाय रे मोर जीवन गला पी कर आसुथिबा ना पर लागुचे जा तो की अवस्था करिचे हे टुकिल हे रूपाली टुकिल सतिया का मोर माजन एंता हिचे तार सकल सबु दिन मत पी कर आसुचे आरी घरर अवस्था देखो तो के लगे बिगड़ी के लगे भांग सिगारेट और मद बोतल कोइले ने सरे तू ठाको छबो মই ঠকলি যে তোর বুয়ার কে গলা কে দেখবো বোতল মন দেখবো তোমার গাঁর লোক যেতে বাড়া দেলে বি কাঁচ নেব বলে হবা রে মন্টু ঠকুচু বসি সলা জানলা পরা तू ठाको छबो তুই নেই কইবু রে মকে তুই মই ঠকলি বে তোর কে গলা যে ছাড়ো এবে জানতা কলা না এলে তো বুয়া ই रूम के যদি সফা নেই কলি एंता पीटा पिटवा जे 3-4 दिन तो मैं नहीं खेले भी जाए ले भी आंसू थी बाना ये सब तो क्या देखना पड़ रहा है छाड़ो भाग्यों ने उसे देखना पड़ेगा सफा करवा पड़वा नहीं ले एला बेल धूर कुटा मारवा बुआ
देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमो तस्मै नमो तस्मै नमो तस्मै नमो नमः गणे रुद्रे अम्बिके तथा भिन्न भिन्न कर्तव्यो पंचदेवताय नमो नमः